नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो अनिकृति चौहान जी के छत्तीसगढ़ी फिल्म करियर अउ सफर के बारे में कि आखिरकार यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी तक कतका छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हवय अउ कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म एकर हिट होए हवय अउ कौन सा फ्लॉप है अउ कौन सा ब्लॉकबस्टर हवय, ये सब चीज़ के बारे में डिटेल देबो आप मन ल वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में हो तो चैनल सब्सक्राइब बिल्कुल करिए, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चलो संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा अपन वीडियो ल स्टार्ट करथन। तो सबसे पहले लाला टिप टाप चाल अंगूठा छाप में यहाँ बचपन के रोल निभाए रिहिस हवय, जेमा के संगवारी हो ये मूवी ह ब्लॉकबस्टर साबित होइस हवय। जी हाँ संगवारी हो, करण खान अउ शिखा चिदम्बरे मेन रोल में रिहिस हे अउ बचपन के रोल में करण खान के बहन बने रिहिस हवय अनिकृति चौहान जी ह। बाद दूसरा मूवी आइस हवय संगवारी हो एकर प्रेम सुमन, जो कि 2016 में आए रिहिस हवय संगवारी हो। ये मूवी ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हिट साबित होए रिहिस हवय। एकर बाद तीसरा नंबर में एकर मूवी आए रिहिस हवय संगवारी हो ले चल नदिया के पार, जेला बनाए रिहिस हवय 2018 में। ये मूवी ह संगवारी हो एक फ्लॉप मूवी साबित होए रिहिस हवय। जी हाँ संगवारी हो, एकर बाद एकर मूवी आए रिहिस हवय I love you movie, जेमा के संगवारी हो मन कुरैशी के साथ में अनिकृति चौहान, मुस्कान साहू जी रिहिस हवय। अउ ये 2018 के संगवारी हो सबसे बड़े सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म साबित होए रिहिस हवय। एकर बाद संगवारी हो एकर मूवी आए रिहिस हवय 2019 में हंस झन पगली फंस जाबे, जेमा के मन कुरैशी अउ अनिकृति चौहान देखे मिले रिहिस हवय। अउ ये मूवी संगवारी हो पूरा छत्तीसगढ़ी फिल्म ल हिला के रख दे रिहिस हवय अउ छत्तीसगढ़ के सबसे पहली ब्लॉकबस्टर मूवी साबित होए रिहिस हवय। एकर बाद मूवी आए रिहिस हवय संगवारी हो चल हट कोनो देख लिही, जेहर कि संगवारी हो 2022 में आइस हवय। यह ब्लॉकबस्टर मूवी रिहिस हवय सतीश जैन जी के द्वारा बना के दिलेश साहू, अनिकृति चौहान एमा मेन किरदार में रिहिस हे। एकर बाद मूवी आए रिहिस हवय संगवारी हो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, जो कि 2021 में आइस हवय संगवारी हो। अउ ये मूवी भी ब्लॉकबस्टर साबित होए रिहिस हे। मन कुरैशी, अनिकृति चौहान जी के जोड़ी ल एक बार फिर से दर्शक मन बहुत ज्यादा प्यार दे रिहिस हवय। एकर बाद मूवी आए रिहिस हवय संगवारी हो मिस्टर मजनू, जेहर कि संगवारी हो मन कुरैशी, अनिकृति चौहान जी के बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म रिहिस हवय। अउ ये मूवी संगवारी हो 2022 में आइस हवय। ये मूवी ह सेमी हिट साबित होए रिहिस हवय। एकर बाद संगवारी आइस हवय इश्क अमरीश का है, जेहर कि 2022 में रिलीज किए गे रिहिस हवय। मन कुरैशी, अनिकृति चौहान जी के जोड़ी ला ये मूवी भी हिट साबित होए रिहिस हवय। एकर बाद संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म आए रिहिस हवय सुहाग मूवी, जेमा कि संगवारी हो अनुज शर्मा के साथ में अनिकृति चौहान देखे मिले रिहिस हवय 2023 में। ये मूवी भी संगवारी हो हिट साबित होए रिहिस हवय। एकर बाद संगवारी हो अनिकृति चौहान जी के अगला मूवी आए रिहिस हवय नोनी के अनहोनी, जेमा कि संगवारी हो एवरग्रीन विशाल के साथ में अनिकृति चौहान जी के जोड़ी देखे मिले रिहिस हे। अउ ये मूवी संगवारी हो 2023 में फ्लॉप साबित होए रिहिस हवय संगवारी हो। एकर बाद एकर 12वां नंबर मूवी आए रिहिस हवय संगवारी हो तहीं बनबे मोर दुल्हनिया, जेमा कि दिलेश साहू के साथ में संगवारी हो अनिकृति चौहान जी के जोड़ी ल एक बार फिर से बड़े पर्दा में लाए गे रिहिस हवय, लेकिन ये मूवी कुछ खास कमाल नहीं कर पाके एवरेज साबित हो गइस हवय। एकर बाद संगवारी हो एकर लास्ट मूवी आए रिहिस हवय गुइयां 2, जेहर कि संगवारी हो अमरीश नागेश के साथ में दिलेश साहू, अनिकृति चौहान, दीक्षा जायसवाल जी देखे मिले रिहिस हे। ये मूवी 2025 में रिलीज करे संगवारी हो, ये मूवी एवरेज साबित होए रिहिस हे। ये तो रहिस हे संगवारी हो अनिकृति चौहान जी के करियर के छत्तीसगढ़ी फिल्म। अगर कोई सा भी मूवी छूट गई होही तो आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि अनिकृति चौहान जी के ये मूवी ये लिस्ट में शामिल नहीं है बोल के। तो आप मन ये मूवी में से कौन कौन सा मूवी ला देखे हवा अउ कौन सा मूवी आप मन ला अतका में से बेस्ट लगे हवा, अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा हीरो हीरोइन मन के ऐसे ही लाइफ टाइम कलेक्शन वाला चाहिए, एकर बारे में हमन ला अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो पर जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।